आ धरती धोरां री, आ धरती धोरां री। प्रेम से दोनों हाथ उठाकर तालियों के साथ जय हो। आ तो सुरगां ने शर्मावे, आ तो सुरगां ने शर्मावे, इण पर देव रमण ने आवे, इण रो जस नर नारी गावे। धरती मीरा री, आ धरती कर्मा री, ओ धरती भगतां री, आ धरती सूरां री। जय हो। सूरज कण कण ने चमकावे, सूरज कण कण ने चमकावे, हिंदो अमृत रस बरसावे, तारा निछरावळ होई जावे। धरती धोरां री, आ धरती धोरां री, आ धरती धोरां री, आ धरती धोरां री। इण धरती रो महाराज और बहुत ही सुंदर कयो भी है। इण धरती पर केड़ा सूरवीर होया, केड़ा संत होया, केड़ा भक्त होया। जणनी जणे तो एड़ा जण, के दाता के सूर, नहींतर रहीजे बांझड़ी मती गवाजे नूर। जणनी जणे, हे माँ, अगर तू कोई ने जन्म देवे तो एड़ा सूरवीरां ने देजे जो आपरी देश री रक्षा रे वास्ते, गायां री रक्षा रे वास्ते, धर्म री रक्षा रे वास्ते आपरा प्राण तक न्यौछावर कर देवे। और एड़ा ही आज सूरवीरां रे वास्ते, एड़ा ही भक्तां रे वास्ते आप हम सभी इण जगह पर आया हां। और एड़ा ही भक्त होया महाराज, और आप अबार सुण्यो भी तो जाटां में तेजाजी होया, साथ ही साथ दूजा धनजी जाट, धना भगत, केड़ी भक्ति थी उणां री। उणां रे वास्ते बिना बीज बोया ही भगवान ने हीरा पन्ना री फसल करणी पड़ी। और साथ ही साथ तीजी कर्मा जाटणी, कर्मा बाई ने तो आप सब जाणो, आप ही नहीं, पूरो हिंदुस्तान कांई महाराज, पूरो विश्व जाणे कि अगर ठाकुर जी ने कोई खींचड़ो जिमायो तो कर्मा बाई जिमायो। और बहुत ही सुंदर प्रसंग, आओ बड़ा ही भाव रे साथे आज कर्मा बाई रे प्रसंग रो श्रवण पान करां कि केड़ा भक्त था कर्मा बाई। और महाराज यो नहीं कि वे हो गया, आज भी है, आप सब कर्मा हो, लेकिन बस ठाकुर जी ने बुलाणे री जेज है, उण भाव ने जागृत करणे री जेज है। ठाकुर जी तो तैयार बैठा है कि कोई बुलावे तो जाऊं, लेकिन आपां तो महाराज भोग भी लगावां ठाकुर जी ने तो कियां ले जाय रखांला और 2 मिनट नहीं होया और दौड़ता दौड़ता पाछा लावां, कठी आ नी जावेला। इण वास्ते बहुत ही सुंदर प्रसंग आवे। कर्मा बाई रा दादाजी पुजारी था, तो गांव सूं बारे कोई काम आ गयो, कयो बेटा गांव सूं बारे काम है तो मैं काम 1-2 दिन, 4-5 दिन और ज्यादा भी लाग सके, तो आप म्हारे ठाकुर जी री सेवा पूजा करजो, समय समय पर भोजन करा दीजो, कमी मत राखजो और भूखा मत राखजो। कर्मा बाई कयो ठीक है, विचार करियो, दादाजी जो पूजा करे आपां ही कर लेवांला, कौन सी बड़ी बात है। अब दादाजी सेवा पूजा भोळाय और गांव चल्या गया। अब कर्माबाई विचार करे, सुबह बेगा उठिया, 4 बजे उठ स्नान करियो, और तो कुछ बणाणो आतो नहीं। विचार करियो, आपांने तो खीचड़ो आवे तो वो ही बणाए और ठाकुर जी रे ले जावां। रोज तो दादाजी अच्छा अच्छा पकवान जिमावे, लेकिन आपांणे पास तो ओ ही पकवान है और घी शक्कर घाल देवां, ठाकुर जी जीम लेई। कर्माबाई खीचड़ो बणायो और थाली भर ले चल्या गया। जाए ठाकुर जी रे आगे थाल रख दियो और हाथ जोड़ कहणे लागा, ठाकुर जी आओ, भोजन जिमाओ, ठाकुर जी पधारो, प्रसाद पाओ। अब कर्माबाई ने जो दादाजी कयो ठाकुर जी ने जिमाईजो, तो कर्माबाई विचार करियो, सागी में आए जीमता होवेला। उणाने काई पतो, दादाजी तो यों ही भोग लगाए और पाछा लिया था। अब वे विचार करियो, ठाकुर जी आया नहीं और जीमिया नहीं तो भूखा रह जावेला, और भूखा रह गया तो आपाणी खैर नहीं। दादाजी खूब महाराज डांट लगावेला। तो अब कर्माबाई कई जेज तक तो थाल लिया खड़्या रह्या, लेकिन जब भगवान नहीं आता दिख्या, तब कर्माबाई आपरो इंट्रोडक्शन करावणे लागा, जाण पिछाण करणे लागा कि काई ठा आज नई नई आई हूँ तो जाणता नहीं होई, तो शायद असेंदोपणो करे, शर्माता होई। तो अब कर्माबाई बहुत ही सुंदर भाव सूं ठाकुर जी ने कहणे लागा, आओ, बड़ो ही सुंदर भाव, भाव सूं गाता हुआ। बाबो म्हाने भोळाई गयो पूजा, गांव गयो दूजा, जीमो तो काई आट जी। कर्मा म्हारो नाम, यो हीज म्हारो गांव, मैं बेटी जाट की। प्रेम से जरा हाथ उठा के तालियां के साथ। जय हो। बाबो म्हाने भोळाई गयो पूजा, गांव गयो दूजा, जीमो तो काई आट जी। कर्मा म्हारो नाम, यो हीज म्हारो गांव, मैं बेटी जाट की। बोलिए कर्माबाई जी महाराज की जय हो, जय हो। और कहणे लागा, मैं कोई दूजे गांव सूं नहीं आई हूँ, इणी गांव री हूँ, म्हारो नाम कर्मा है। अब आप क्यों इतनी आट लिया बैठा हो, जल्दी जल्दी आयो और जीम लो। भगवान नहीं आया। कर्माबाई और देर तक इंतजार करियो तो भी नहीं आया। तो आखिर में कर्माबाई अब थोड़ा गुस्सा में आए और कहणे लागा कि आज आपरे इण भोजन रे वास्ते कितनी जल्दी उठी, पतो है आपने? और बहुत ही सुंदर भाव, कर्माबाई कहणे लागा, ओ सुबह सी मैं सिनान उठ कीनो और मंदिर बुहारो दीनो। ओ सुबह सी मैं सिनान उठ कीनो और मंदिर बुहारो दीनो। ओ लाई धौलजी गाय रो दूध, उठो जी थे तो मुंडो धोय ने पी लो। और जीमो जीमो, जीमो जीमो खीचड़ो आज, की तो काई बात, कढ़ी में घालूं छाछ की। कर्मा म्हारो नाम, यो हीज म्हारो गांव, मैं बेटी जाट की। जय हो। 4 बजे उठ और स्नान करियो। थाने उठाती तो पतो चालतो। सीधो सीधो बणाए लिया, इण वास्ते इतरा नाटक कर रिया हो, इतरा दोरा हो रिया हो। आपने पतो ही कितरी मेहनत करी हूँ, इतरो मुश्किल सूं खीचड़ो कूटियो, बणायो, रांध और आपरे वास्ते लेन आई। आज खीचड़ो ही जीम लो। साथ ही साथ धौलजी गाय रो दूध भी लाई हूँ, मुंडो धो, पियो तो सही, अबार ठंडो हो जाई, पछे और नाटक करो कि ठंडो हो गयो। इण वास्ते बेगा बेगा आओ और पी लो। इतरो भाव महाराज, इतरो सरल और सुंदर भाव कर्मा बाई रो। भगवान ठाकुर जी भी बैठा बैठा सुण रिया है, मुस्कुरा रिया है कि आ कर्मा आज केवे काई, सुणूं तो सही, क्योंकि रोज तो आपां भगवान रे जावां, मंदिर में जावां और काई केवां, राम जी आज रो दिन चोखो करजो, ओ काम निकाल दीजो, छोरा री नौकरी लाग जावे, बींदणी कहणो मान लेवे, टाबरिया बढ़िया पढ़ लिख जावे। आ ई मांगां महाराज, थोड़ो घणो रुपयो आ जावे, एक फॉर्च्यूनर आ जावे, थोड़ो बंगलो बण जावे, इणसूं ज्यादा कुछ मांगां? मांगो तो बताओ तो सही। आप सब रे आज मून है काई? अगर मून है तो भी बता दो, बोलो तो सही। और बड़ा प्यारा बोलो, बड़ा चोखा बोलो, थाणा तो घणा गुणगान सुण्या। मून है या नहीं है? अगर है तब तो बोलजो मत, और नहीं है तब बोलजो, और वो भी साथे साथे। जो भजन आप हम सब गा रिया, आप तो काई गा रिया हो, थे तो सिर्फ सुण ही रिया हो, लेकिन बिना रोया तो माँ भी गोदी में नहीं लेवे, कया करे नी। तो बिना बोलिया और बिना कोई परिश्रम करिया भगवान कियां मिलेला? इण वास्ते पहली मैं बोलूं और बाद में आप बोलो साथ ही साथ, बड़ा ही भाव सूं। ओ बाबो म्हाने भुलाई गयो पूजा। जब तक नहीं बोलोला आगे बढ़ांला ही नहीं। अब आप जाणो रात जाणे, रात घणी लंबी है, तो बैठा रेवांला, लेकिन जब तक नहीं बोलोला तब तक आगे नहीं गावांला। बाबो म्हाने भुलाई गयो पूजा। चाहे मत बोलो आप, अठे ही बैठा रेवांला, थे ही अठे, मैं ही अठे, लेकिन आगे नहीं बढ़ांला। गांव गयो दूजा। आप भी ज्यूं ठाकुर जी ने कर्मा बाई केवे नी, थे असेंदाई करो, यूं ही आप ही आज असेंदाई कर रिया हो। म्हां कोई दूजा ग्रह हूं नी आया, अठूं ही आया, मेड़ता हूं ही आया हां, और आपने बुलावण वास्ते आया हां। संसार री बातां तो घणी बोलो महाराज, कुछ ही तो समय मिल्यो है राम जी री बात बोलणे रो, राम जी रा नाम लेणे रो। तो भाव सूं गाता हुआ, किण बात री शर्म। मीराबाई इतरा बड़ा कुल घराणे रा राजकुमारी था, चित्तौड़ रा कुलवधू था, लेकिन पग घुंघर बांध मीरा नाची रे। सारी लाज शर्म छोड़, क्योंकि उणाने पतो तो आ ई लाज शर्म पिछला जन्म में करी, तब इण जन्म रे महीने इतरो ठाकुर जी सूं डिस्टेंस हो गयो, दूरी हो गई, तो अब की बार वो घूंघट नहीं राखूं, सब कुछ छोड़ महाराज और भगवान रो नाम लियो। तो आपने यूं थोड़ी कह रिया कि मीराबाई ज्यूं हो जाओ, सिर्फ गाणे रो ही तो कह रिया। हाँ, यूं भी नहीं कह रिया कि महाराज थाणी प्रॉपर्टी म्हाणे नाम कर दो, यूं भी नहीं कह रिया महाराज, सिर्फ इतरो ही कह रिया। और थे यूं सोचो कि मैं बोलां न महाराज म्हाणे घरे नी आ जावे, तो एड़ो भी नहीं है। इण वास्ते भाव सूं गाता हुआ, बाबो म्हाने भुलाई गयो, गांव गयो जीमो तो काई आट जी, जीमो तो काई। गाता हुआ हाल आवाज नी आई है। जिण प्रकार थे मजूरी पर जाओ, एक आदमी कोई सज्जन गयो काम करण वास्ते, रात दिन भर काम करियो, मजदूरी करी, तब उणने शाम रा जाता मजदूरी रा रुपया मिले। और अगर वही जाए बठे बैठ जावे तो कुण देवेला? कोई नहीं देवेला महाराज। इणी प्रकार आप अठे आया, बैठे और हाजरी लगाणी है कि म्हां भी तेजाजी महाराज थाणी सत्संग में आया था, तो कियां लागेला जब आपरी आवाज उणां तक पुगेला। अब थे तो चुपचाप तो दिन भर ही घणा ही निकलो अठूं, निकलो या नहीं निकलो, खूब घूमो अठीने अठीने, लेकिन आज आया हां तो उणाने भी लागणो चाहिए कि आपां अठे आया हां। तो भाव सूं गाता हुआ, जीमो तो काई आट जी, कर्मा म्हारो नाम। गाता हुआ, कर्मा म्हारो, यो ही छे म्हारो। कौन सो गांव है आपरो? बोलो तो सही। लारला थोड़ा बहुत तो बोल रिया है, लेकिन आगला तो महाराज जिण प्रकार यूं, कर्मा म्हारो, यो ही छे म्हारो। मैं बेटी, मैं बेटी, मैं बेटी। प्रेम सूं दोनों हाथ उठा दे, थोड़ा घणा तो बोलिया। पूरा पूरा दोनों हाथ, जितरा भी लोग अठे बैठा है, खड़ा है, जो भी उपस्थित है, प्रेम सूं और गाता हुआ, बाबो म्हाने भोळाय गयो, पूजा गाव गयो दूजा, जीमो तो कांई आठ जी, करमा म्हारो नाम, यो ही छे म्हारो गाम, मैं बेटी जाट की। जय हो। बोलिए कर्माबाई जी महाराज की। और जब ठाकुर जी इतरा में ही नहीं जीमिया, तो अब कर्माबाई लालच देवण लागा। जिण प्रकार आप भी छोटा टाबर ने को नी, इतरी रोटी जीम ले, टॉफी देऊं, बिस्किट देऊं, तो कर्माबाई भी कहने लागा कि आज थाने खीचड़ो नहीं भावे, कोई बात नहीं, आज तो जीमो, लेकिन काले थाने वास्ते जो थाने मन पसंद है, बा चीज बणाऊंला। और कांई बणाऊंला, तो कहने लागा, काल थारे ताई सीरो बणाऊं, पाणी मिठोड़े कुएं को लाऊं। ओ काल थारे ताई सीरो बणाऊं, पाणी मिठोड़े कुएं को लाऊं। मूंगा री दाल जामें घी में डाल, थाने छोटा छोटा फलका जिमाऊं। प्रभु भावे सोई ले लीजो, शर्म मत कीजो, कमी ना कोई बात की। करमा म्हारो नाम, यो ही छे म्हारो गाम, मैं बेटी जाट की। जय हो। करमा म्हारो नाम, यो ही छे म्हारो गाम, मैं बेटी जाट की, मैं बेटी जाट की, मैं बेटी जाट की। और कर्माबाई कहने लगा, ठाकुर जी, आज तो जीम लो, काले थाने वास्ते सीरो बणाऊंला और बहुत ही बढ़िया सीरो बणाए, मिठोड़े कुएं रो पाणी लाऊंला, बढ़िया थाने वास्ते मूंगा री दाल बणाऊंला, छोटा छोटा फलका जिमाऊंला, सब कुछ करूंला, लेकिन आज आए और ओ खीचड़ो जीम लो, भूखा मत रहो। और बहुत ही सुंदर भाव, और ओ भजन तो आप सबां ने ही आवे, इतरो तो मने पतो है, तो भाव सूं गाता हुआ, थाली भर कर लाई मैं खीचड़ो। आवे या नहीं आवे? आवे नी तो साथे बोलोला। थाली भर कर लाई मैं खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे करमा जाट की। जय हो। और उणां रे भरोसे रह गया तो भूखा ही रहोला। अब बहुत देर हुई तो कर्मा बाई सोचे मैं बारे जाए बैठूं तब तो जीमेला। जाए बारे बैठे, अंदर आवे, बारे जावे, लेकिन ठाकुर जी आता नहीं दिखिया। तब कर्मा बाई ने याद आई, अरे दादाजी पर्दो लगाता और पर्दो करणो तो आपां भूल ही गया। अब याद आई और कर्मा बाई कहने लागा, पर्दो तो मैं भूल गई जी, पर्दो फेर लगायो है। पर्दो तो मैं भूल गई जी, पर्दो फेर लगायो है। धाबलिया रे ओले बैठने श्याम खीचड़ो खायो है। धाबलिया रे ओले बैठने श्याम खीचड़ो खायो है। भोला सा भगतां रे ऊपर, भोला सा भगतां रे ऊपर राखे ना कोई आंट जी। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। जय हो। प्रेम सूं दोनों हाथ उठा देवे तालियां रे साथ। और महाराज, ज्यों ही कर्मा बाई ने याद आयो, कर्मा बाई दौड़िया, लेकिन पर्दो थो कठे मिलियो नहीं। विचार करने लागा, इतरी जेज सूं याद आयो और अब पर्दो नहीं मिलियो और एक भूखा राखेला। कर्मा बाई विचार करियो, और तो काई करूं, धाबलियो पहरियोड़ो थो। और महाराज हाथ में ले अपूठा फिर और खड़ा हो गया। ले सांवरा, ओ थारे पर्दो करियो, अब तो जीम ले। और इण भाव रे ऊपर भगवान रीझ गया, प्रगट हो गया महाराज। दोनों हाथां सूं खीचड़ा रो प्रसाद जीमने लागा। बोलिए भक्त वत्सल भगवान की। जब भगवान ने आता देखिया, हलचल सुनी, कर्मा बाई धाबलिया ने छोड़ लारे फिरिया। आगे देखे तो भगवान एक हाथ सूं नहीं, दोनों हाथ सूं बस जीमण में लागा है। कर्मा बाई हाथ पकड़ लियो, थोड़ी घणी शर्म आवे तो थोड़ो म्हारे ही राख दो। 7 दिन हो गया, थाणे वास्ते मैं भी भूखी बैठी हूँ, थोड़ो तो मने ही जिमाओ। और महाराज इतरो पावन दृश्य है, भगवान कर्मा बाई ने और कर्मा बाई आपरे हाथ सूं ठाकुर जी ने जिमा रिया है। और इणी दृश्य ने देख बहुत ही सुंदर भक्त कयो, भक्ति हो तो कर्मा जैसी सांवरियो घर आवेला। अरे भक्ति हो तो कर्मा जैसी सांवरियो घर आवेला। सोहन लाल लोहाकर प्रभु रो हर्ष हर्ष गुण गावेला। सोहन लाल लोहाकर प्रभु रो हर्ष हर्ष गुण गावेला। सांचो प्रेम प्रभु से हो तो, अरे सांचो प्रेम प्रभु से हो तो मूरत बोले काठ की। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। अरे जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे कर्मा जाटणी, जिमावे बेटी जाटणी। बोलिए कर्माबाई जी महाराज की। भक्ति हो तो कर्मा।